भगवती प्रसाद द्विवेदी जी के लिखल किताब है ठेंगा। ठेंगा जौना के भोजपुरिया इलाका में सब लोग लगभग जानता। ठेंगा मतलब कोनो चीज से ना नुकरे के सिंबॉलिक जौन बा सांकेतिक निशान ह। माने केहू कोनो चीज कहे आ ओकरा के मना करे खातिर एगो सांकेतिक चिन्ह के रूप में ठेंगा के प्रयोग कइल जाला। भगवती प्रसाद जी के ई किताब जौन बिया यही ठेंगा शीर्षक से बिया। यही शीर्षक पे एगो कहानी भी बा ए किताब में। तो हम ए किताब से हम एगो कहानी के पढ़े जा रहल बानी। एगो कथा जौन बाटे तो बड़ा बढ़िया लागल हटे। एगो अंतर्द्वंद के स्थिति के बड़ा बढ़िया तरीका से बतौले बा। ओके हम पढ़े के कोशिश करतानी। किताब में रउआ सबके भोजपुरी साहित्यांगन पर आखिर पर फ्री में डाउनलोड करे के मिल जाई। डाउनलोड कर रउआ सब भी पढ़ सकेनी। तो वो किताब से ही कहानी बीच के जिंदगी एगो युवा बेरोजगार युवा के कहानी बा। कैसे उ अंतर्द्वंद में आपस में अंतरात्मा में ओकरा कैसे काफी मनभेद चल रहल बाटे। वही के ऊपर ई कहानी बिया। तो हम वही कहानी के पढ़े जा रहल बानी। बहुत बढ़न नहीं है तो वो कहानी कुछ ऐसन। बीच के जिंदगी पढ़ते पढ़त अचके में उहाँ जात बा। ओकरा आँखिन के कपाट मुदा जात बा। कपार किताबिन पर गिर जात बा। नाक से खर खो के बाजा बाजे लागत बा। ओकरा हाथ के एगो मामूली झटका से ईंटा पर धइल ललटेन लुढ़क जात बिया। तबहू ओकरा अता पता नइखे चल पावत। ढेर खानी किताब ओकरा सोझा गजाइल बाड़ी स। कंपटीशन के मोट किताब, ज्ञान के भंडार भरी के जिंदगी के सड़क बनावे वाली किताब, कुल मिला के कैरियर बनावे वाली आ जिंदगी के मुरझात बिरवाई के लहलहावे वाली किताब। बस इहाँ से उहाँ ले किताबे किताब। ललटेन के तेल धीमे धीमे किताबिन पर गिरे लागत बा। मोरी के किरासन तेल के दम बेदम करे वाली महक पसरे लागत बिया। धुआं गौजाइल जात बा। बाकिर ए सबसे निफिकिर होके ओकर नींद में मातल मन आन्ही नियर भागी रहल बा। बेरी चीना बादाम वाला के घिनावन सूरत ओकरा सोचा ठाड़ होके चिकरे लागत बिया। ले ली बाबूजी चीना बादाम मूंगफली, अपने खाई बाल बच्चन के ले जाई। ओकर मुंह बवाइल बा। लार मुंह से ढरक के गर्दन के ओरी बहत बा। बाकिर अबहियो उ बैठल निर्भेद सुतल बा। फेर भूत बैताल अस एगो परछाई लंगटे होके हिहियाए लागत बिया। लंग लिंगा थंग धिंगा नाचे लागत बिया आ ओकरा ओरी धौरल आवत बिया। उ कपकपात बड़बड़ाए लागत बा। अरे बाप रे बाप। रितवा के झबरा टिप्पू जब भूके लागत बा तो ओकर नींद खुल जात बिया। वो झटपट आंख मिजत बा, लार पूछत बा आ किताबन के दुर्गति देख के खुद अपने पर गरमा जात बा। ना जाने कब सहूर होई ओकरा। कतना तेल गिरा दहलसु। यदि कहीं बाबूजी देख लेलन त हालते बन जाइत। गाड़ी के ढेर लगा दीतन आ फिर ओकरा अस्कप्पुत जन्मावला के दुख में अपने आप के कोसे लगितन। उ हाली ललटेन के उठा के झरोखा खोले लागत बा। फिर धुआं भरल घर में अचकचा के चारों ओर चितवे लागत बा। शुरू में बाबूजी जब बात बेबात गरमास तो उ डरे थरथराए लागत रहे। फिर जब सहे के सीमा पार होखे लागल तो उ ईंटा के जवाब पत्थलों से देवे लागल। बाकी अब जब बाबूजी अगिया बैताल होलन तो ओकरा जैसे कठमुर्की लागी जाले आ उ यही तरी चुपचाप ठाड़ रहेला जैसे बाछी मरले होखे। आखिर बाबूजी के तो कुछ आस हुलास हुई। कतना उम्मीद से पलले पोसले हुईहन ओकरा के। बाकिर आज उ उनकरा मय उम्मीद पर पानी फेरत बेरोजगारी के चक्की में पिसा रहल बा। बाबूजी के खीस पीत में बोलल आ डांटल टपटल अब ओकरा जायज लागेला। जब कुछ पैसा के दरकार पड़ेला तो ओकरा पर खैलन पानी पड़ जाला। कहो कमा धमा के बाबूजी के देवे के चाही तो उल्टे उनकरे से मांगे के मजबूरी ओकरा के घवाहिल क देले। उ कबो ना चाहेला जे बाबूजी के उदबेगो। बाकिर अलचारी ससुरी जौन करम ना करा दे। आपन बेकारी ओकरा ऐसन लागेले
जैसे हाथ गोड़ तुर के बैठा दिहल गईल होखे आ छपिटैला के अलावा दिगर कौनो चारा ना होखे। मेहनत मजूरी आ मोट काम तो होई ना, आ करे जो काम मिली ना। दुविधा में दुनो गईल, माया मिलल ना राम। ई नव की पढ़ाई ससुरी गर्दन के फसरी नइखे तो और का बिया। जब भकभकात ललटेन के अंजोर में ओकर निगाह धीर से घर में पड़त बा त मिजाज खिसी मात जात बा घर के हालत देख के। आज दिन में ओकर भाई बहिन जरूर हुड़दंग मचौले बाड़न स। एने ओने छितराइल रद्दी कागज दवात से बही के सूखी के पसरल सियाही, माटी के गोली आकड़ पत्थर, ई कुल चीज बतूस उठनी के दरमियान भइल मारा मारी के महाभारत आ रामचरितमानस के लंका कांड दोहरावत रहली स। एक बेर ओकरा मन में आइल जे एक एक जाना के पकड़ के मरम्मत कर दे, बाकी फिर वो खुदे से अजुरा गई। ई सब करामात उ पहले काहे ना देखलस। का तब ओकर आंख फूट गई रहली स जब उ घर में ढुकल। जब उ अपन संगतनियन के यहाँ जाला त कतना हंसमुख शिष्ट होले स उहनी के भाई बहिन। जाते नमस्ते क के गुलाब के बेहसत नाजुक फूल नियर ठाड़ हो जाले स। 4-5 बरिस के लड़को अतना साफ सुथर जे जौन चीज जहवा से उठइह स काम कइला के बाद फिर वो में धरिह स। उ अपना घर के लड़कन पर आग बबूला हो जात बा। एगो ई बदतमीज लोग बा, बाकिर दोस्त उहनी के नइखे। उ फिर सोच के अपने बात के काट देत बा। जब बाप में महतारी ऐसन बाड़न त बेटा बेटी कैसन होइहन स। जब लड़कन के सलीका सिखावे लाग तब बाबूजी उल्टे डपटे लगिहन, जाना पहले आपन सुधार कर, पढ़ लिख के उजियावत नु बाड़, जब न तब ससुरा लइकनवनिए से अझुराइल रहेला। माइयो तो कितना गंदा रहेले, छी। कबही कढ़ाइये में खाए बैठ जाई तो कबहू कौनो के नाक के नेटा अपना साड़िए से पूछ ली, जहाँ के ईसर ऐसन वहाँ के दलिदर कैसन। जब भकभकात ललटेन चके में भक से बुता गईल तो माथा झटक के तकिया के नीचे से दिया सलाई करलस आ एगो काठी खींच के खचलस। कजरी भरल ललटेन के अंजोर में ओकरा अपना जिंदगी के झलक मिलल आ सपना वाली सूरत दिमाग के सोचा ठाड़ होके ओकरा अस्तित्व के धज्जी धज्जी उड़ावे लागल। लड़काई के एगो बात ओकरा एकाएक ख्याल पड़ गई। उ सुधीर आ पोतन तीनों एके स्कूल में पढ़त रहले स। तीनों के दोस्ती बेमिसाल, दांत काटल रोटी रहे तीनों में। जब सुधीर पढ़ लिख के डॉक्टर बने के आ मेडिकल ऑफिसर के पद पर जाके पोस्ट ग्रेजुएट लड़की से बियाह करे के ख्वाब देखे तो उ ठठा के हंसे कहे, हई देख पोतना पढ़े लिखे में 13-22 बबुआ डॉक्टर बनिए। तो तू का बुझत बाड़, चाहे कतनो पढ़ लिख बाकी ऊंच ओहदा हमरे भेटाई बुझल। सुधीर आंख नचा के कहे, एगो अफसर के बेटा जे रहे। चल चल देखी ह, जब हम गाड़ी पर चढ़ब त तू सलामी तक ब, उ खिसिया के कहे। आखिर सुधीर के कहनाम सुरहो आना सही साबित हो गई। डोनेशन के मोट रकम थमा के सुधीर साचहू MBBS क के डॉक्टर बन गिले। काल भेटाइल त कतना ठठा के हंसत रहे, ऐसन बुझाई जे वो ओकर खिल्ली उड़ावत होके। जब सुधीर के गाड़ी आगा बढ़ल तो ओकर सौंसे देह झंझना उठल रहे। सुधीर से भेंट भइला पर ओकर दिल दिमाग में आग लाग गई रहे। ट्यूशन पढ़ावे में ओकर मन ना लागल रहे। वो चुपचाप गोड़ घसटेरत गांधी मैदान में जाके गुमसुम एगो कोना में बैठ गेल रहे। दिल में आनी तूफान मचल रहे। का उ सोचले रहे बने के, बाकिर बनल का। अब एमए पास क के झक मारल, नौकरी चाकरी के जुगाड़ में एने ओने छिछियात फार्म भरल, इंटरव्यू दिहल, एकाध गो ट्यूशन खातिर दौड़ल धुपल आ रोज बाप महतारी के गाड़ी फजियत आ डांट फटकार सुनल ओकरा जिंदगी के अंग बन गईल बा। सोचत सोचत ओकर माथा दुखाए लागल। दिमाग में आइल जे वो हत्या क देव, बाकिर के कर बाप महतारी के, सौंसे समाज के, आजकल के गलीज व्यवस्था के, आकि उ खुद आत्महत्या कर ले। वो सवालन के समुंदर में बुढ़े उतराए लागल रहे। तलही पाछा से एगो चीना बादाम वाला हाक लगौले रहे, ले ली बाबूजी बादाम मूंगफली अपने खाई, लोग लड़कन के ले जाई। उ बैठल चीना बादाम वाला से 50 ग्राम बादाम मंगले रहे आ बगली में से पैसा काढ़े लागल रहे। अरे रामनाथ भैया तू, अचके में बादाम वाला नजर ओकरा पर पड़ रहे। उहो चिहा के निरेखे लागल रहे। अरे पोतन भैया, हाँ भैया
तू का करत बड़ा आजकल? सुधीर तो डॉक्टर हो गिलन। पुतना के बात सुन के ओकरा लागल जैसे केहू ओकरा जरल घाव पर नून छिड़क देले होखे आ ओकरा अलचारी पर मुंह बिरावत होखे। झंख मारत बानी यार, आपन सुनाव। उ पोतन के कान धके बैठा देले रहे। बस कैसहू दिन कटत बा भैया, चिनिया बादाम बेच के 50-60 रोज कमाइए लेनी। ओ घड़ी जब हम पढ़ाई लिखाई छोड़ के मेहनत मजूरी कइल चाही त तू हमरा के आगा पढ़े खातिर प्रेरणा देले रहल। आज पढ़ लिख गई रहती त तहरा अस झखे नु मरती। ओकर सोझ सोझ बात ओकरा बिरहनी के डंक अस लागल आ तिलमिला उठल। तलही पोतन ठाड़ हो गईल। ल बादाम खा, हम चली कुछ कमाइल जाओ। ढेर दरीले उ पोतना के जात देखते रह गईल रहे। जैसे ही उ एगो बादाम फोड़ के मुंह में डलले रहे, ओकरा ऐसन बुझाइल रहे जैसे ओकरे देह के सड़ल मांस ओकरा मुंह में बरियारी ठूस दिहल गईल होखे। उ खखारी के थूक देले रहे आ सोचे लागल रहे गरमा के, ओह पोतना साला के ऐसन मजाल जे हमार खिल्ली उड़ाओ, हम ओकर भून फोड़ देब। फिर खुदे से सवाल ठोकलस उ, आखिर केकर भून फोड़ी उ? पुतना के, सुधीर के, माई बाबूजी के, सौंसे समाज के, यह बजबजात व्यवस्था के, आकि खुद आपन? जब सचिवालय के घड़ी 11 गो घंटा मरलस तो उ अपन कपार झटहेरी के बहकत मन के संभारे लागल। काल ओकरा इंटरव्यू देवे फिर जाए के बा। हाबुड़ ताबुड़ किताब पलटे लागल उ। मन में आइल जे माचिस खाँच के कुल किताबिन के सम्मत जरा देव आ पोतना अस्चीना बादाम लेके गली गली भेजो। तलही ओकरा मन के हरियरी के मने निछोही घावे छपट धलस। काऊ पोतना अस्चीनिया बादाम बेच पाई? काहे जे उ बीच के आदमी हो। ना उ सुख से जी सकेला ना मर सकेला। घुट घुट के तड़प तड़प के जिए पाली सकदम से भरल जिंदगी ओकरा विरासत में मिलल बिया। धोबी के कुकुर हौ जवन ना घर के होला आ ना घाट के। त्रिशंकु हौ ना एने के ना ओने के। ललटेन के टेम्ही जर के बुता गेल रहे, बाकी ओकर ऐठन बाकी रहे। अनहरिया के अजगर फनकाड़ी के फुफकारे लागल। उ बसकट पर आंख मुद के उठंग गई। ओकरा ऐसन बुझाइल जे ओकरा के सली पर लटका दिहल बा, भर देह कांटी ठोक दिहल बाड़ी स आ उ छटपटा रहल बा, तड़फड़ा रहल बा। तलही कई गो हाथ एके संगे ओकरा ओर बढ़त फफेली ध के घाटी टिपे लगलन स। उ ओ हाथन में माई बाबूजी समाज व्यवस्था के चिन्हासी करत अकबका के चिचियाए लागल। अरे बाप रे बाप, माई रे माई, जान गईल हो दादा। का भइल बबुआ, काहे रोत बड़ा बचवा? माई या बाबूजी के आवाज सुन के उ हड़बड़ा उठल। एक एक के उ बाबूजी या माई के झुर्री भरल चेहरा का ओर अचरज से ताके लागल। माई बाबूजी बैठ के ओकर पीठ सुहरावे लगलन। एकाएक ओकर आंख में लोर के समुंदर उमड़ आइल और दोनों जना के अखबारी में धक के भोकार पारी के रोवे लागल।